लागत है ने केहू नहीं के कब्बे के पिसाब लागल बाटे उनका रख के तनी कोइली फिर गांव में ढुकम ना तो मुँह बेचाए लागी तो टाइम में ना मिली को क्या होता नहीं मालिन के नाक कटवा देम देख लिया सर राड़ो लोगन ओका बोका छोड़ देले भाई जा क्या घूमे खातिर ई सिंह हते हते अल्लाह मोछ दादी बड़े बड़े बा पियरे रंग में बा हो गोर रहे अल्लाह खेत के छितरा देलस गोड़ा मार ओ तार माई के हो नहीं तेरे ओका बोका खेले संगे चलो मकैया में रानी जी चल जवानी बस सुन लो यही समय में रानी ई का री रारो मरले बारो की बैठल नहीं खे जात ए घटिया छिना रो आई हमर गांव देने अपन बकरी के घर में ना बन कर दिन तक कह दिया तरसते राजी बाजारा में हाँ नहीं तो ई का हो लागत बड़का बड़का अमरूद हो करी ओ ई तो गगरवान हो छत में सब कोई बेचोता किनोता पैसा के जुगाड़ लग जाई आ तब रारो के बतलाइब हम चूड़ी कितना पहना जाला बेच दे लागत भुला गए पैसा बेचे खातिर मैं जानती हम ऐसोंगे ढंग लागल हो रारो तू चल छिनरो देखला काले बानी गागर बेच तो दुकानदारी हमें चलेला ले ला 2 रुपया में का हो एको नाम फीस से न पूछे के पड़ी है जैसे उठले दाम का कले हइया करा के हो गागर ले लो घघरा 2 रुपया में तार माई के छत में काम आई ले लो हो जाइए गावा चलो चलो गांव देने बेचा जाए चलो कॉले हनी हम बेच ले बन जा अरे हमार पूरा भरल तो गाड़ी कहाँ गुल का करके हे भगवान जी यही से हम सोचनी ना जाए लेकिन का करे इतना जोरे से लाग गरला केहू उठैले होई त गांव में गोल होई गांव में जाई में भेटा जाई निरहुआ रिक्शा वाला निरहुआ रिक्शा वाला दूधो गो सूद ले ला अमरूद ले ला हेलो ए मुइया तर माई तुम्हारी खुले बा ये पीटा तक वही आओ आ फुलझड़ी तू हो बेचत नहीं हो गागर बेचत लू उतारा का साइज देख के नाप के लो देखो और ये तो पूरा एकदम हम पेड़ पर ताजे चहो के हमरो घर छठ होता हो ले लो मोय ले लो कर पे के देबू 2 पैके 2 पैके होय बा 2 पैके होय बा मोय मांगा में बेचब की 2 रुपया के हां दू बाजारिया में तो 50 रुपया के एगो देतो ना 100 रुपया के देतिया पूरा चूड़ी लवा 2 रुपया ना चूड़ा दू में ढेर के दू एगो काम करो 10 रुपया लो 5 गो दे दो की चाहिए हम 2 में चाहिए 2 में चूड़ी लवा से चूड़ी सिक्का हां ऊ जब चानी लवा 5 गो दे देबू ना हां लेके आओ तनी घर ले कितना आज कमाई हमार 50 रुपया के देतो हैं तासलिया लागेला तो इकिल जोई सोन तार बोलिया लागेला कोयल जोई सोन 3 2 5 गो लो देखो एक लो दे तो एक हाथ से लो एक हाथ से दो 2 3 अरे मैं बचा लिया मैं 4 ले गौरी जा ला जा पूरा बेचा गई खुश गनी हो पूरा वाली बम करो आम ना बेचा बोए तो नहीं बेचा बावरी होने गांव बाकी बा कहां रोकी हो पूरा ढेरे कमाई हो गाना गावे के ना बाहू खर बब्बे चला सुही का थाक जाता मन मिजाज एकदम गमरे हो जाता अरे गुरु ही जो बेली अबे चाय पिया में हमारो धनिया रे ओ धनिया रे ए बटर काटू के लाइका ओ धनिया लेके चल गइला नार कपड़ा पर के लावा
अरे मुरई हाजीपुर के हो कोकरी कानपुर के छतिया में मजा दी गगरवा गाजीपुर के छतिया में मजा दी के ले हो तार माई के ले ला 2 रुपए में 3 मिलेंगे लखनऊ रे लो लखनऊ ने ले हम बेचा तारी सब खत्म हो का हो बेचो तो चिल्ला के बेचो। देखो का बेचा तानी बोतल काटू के लइका हमार चुनरिया चोरा लेला ओहो मलकाइन गागल बेचो तो रुका मलकाइन कह दो मैं हारू के मलकाइन कह दो हमार नाम हो झालमुरी अरे वे झालमुरी तो बात का बोलू आओ ना मारम ले लो ओरे बड़ा लक्षणावत में बारो हो हां मिल गई एकरे खोजत रही 4 आली से चानी पके बाद झर गल कहो भौजी ई बताओ कहां से ले आइल हो। हां हम चोरी के में ले आला चोरी के ओदे रख रहे लेके आगु ज्यादा तू पागल सन का कुछ हो बोल दे तक माई के अरे मैं ऐसे ना क्या दूध ना रंगा जाए तू बिजनेस कर तरू के मार तरू हो ना बिजनेस में बानी चाहे बोलो का कर दे तरू पूरा ले लो 500 रुपया में 4 गो है पूरा 5 रुपए में का बात कहत तरू बमपति किने के बा कोई तो मरदा जानी ना नो दूध के ऐसे रख चाहिए 5 गो में लो एगो अरे ला ना पूरा का 1 रुपया ले ला पूरा ले ली ले ला देख पकड़ी एगो के पर एगो हे पर एगो पर गाना गाओ हम का गाना गाई हे का दुगो पम गा रखी ना ई दुगो हम अपन घर लेके जाए मैं उठा के दुगो हमरा के 4 गो छोड़ दो ला निमन छोड़ दो घर लेके जाए के बा लाई हाय लो पन हाय दबार काम के साफ मर दे तू खत्म है वालो जा और तू मार के मरला तब सलंगिया में छटकई भूका अच्छा दवाई करा ले ला तला हुआ दे दा ला की ले ला रे तो खूब बड़ी ला फिर ला दवाई करा के ला पूरा बेच देनी पैसा में ला ई हम लेके का करम झूसा ले जा हां चाहे दो गोबर काछे के काम माई कहो तो लेके जो नती एक दिन भर घूमत रे बाजार सामान ले आवे के बा मो तोला में होई अब तो जानते बन चल हेतर चल हाला भोइल पोछिम तो बाप रे बाप जा दिन माई से कह दे के माई ले बाजार को खिला ले केवन घर हरे अरे यार चल हे अत्तर गांव हेने ना हकी फुसलाई बा हमके जा ए पगल भौजी जा बाप रे बाप जाते ना माई से कहब के भाई फल याद है अरे ला शर्म ना लागल के हमर पूरा खाचिया उठा के लेके चल गेल बता अरे बाप रे हेने सुन का हो कहवा से इतना गागर लेके आओ तर कहवा से बेचाता कहां बेचे थे तारा गांव में हमारा गांव में कतना के घुमिल हटे ए हां कहा बताई ना विश्वास करबू विश्वास करे बात होय त कहां ना विश्वास कर बबुआ 2 रुपया के एगो 2 रुपया के एगो हां के देला तारा के 2 रुपया में एगो के देला हमारा गांव में के रबिया बो तारा गांव में हाँ। के 2 रुपया के एगो अरे पगली ना हिया ऑटो लगा के उहे बेचती है गांव में आई हो मैया हमर भरल तगाड़ी के गागर गायब हो गइल बेटे हाँ? आ के त गांव में 2 रुपया किलो बेचता टे बताओ ये तोहार हो हम नाम थोड़े लिखले रहनी है बबुआ की हमारे है लेकिन हम कैसे कहे कि हमारे हकी ना हटे हैं तगाड़ी मिल रहल हां तगाड़ी में तगड़िया बुल्लू रहला बुल्लू हमारे उपगली ना उठा के 2 रुपया का के बेचती हो केने भेटा रहले मेरा नु हो केने बेटा हो इना ना भी बैठा नहीं त भेटा रे लिया अच्छा तू चला काहे काम जे छोड़ चला ही गागर हमार हटा ओसे का दारा तो हम जाते नहीं की कोहनी की ना पोफीते से हो न पलस मुझाऊ सा बीते से हो हां अच्छो तो ही में चीज तो हालो तो खोल दे तो माइक खोले काम को क्या बानी बांगा के आज तुम गोरे दवाई बजान जइयो का बात रहा हो तोर मामा आइलो ना का मामा बना के हम मेहनत में बेचले बानी फल होल हां कहां फल बेचा तड़ू पूरा गांव बेचा गेल दोन देखो सब तो कहीं के कौन पागली बिया हो कौन पागली बिया है सीमानी पर तू काम ना चाहिए कौन पागली के जानता रा कौन पगली अरे
छिनरो हमरे दुआरिया के इंसल्टी में कह देलू हमके। तू ही ऊपर ए चाची कैसा ना तुम हो कि दुआरी पे आके हाथ छोड़तलू? ये तो गाड़ी है पूरा भरे रहला कहां गइले? हटे गाड़ी लेके कहां जेबू अलगे खाना बनाए बा। तू ही ऊपर गले जौन हमर गागर 2 रुपया में बेचले बड़ू गाड़ी अरे, घूम के। तार माई मोरो मारती या हो। माने बतियाई बुआ की मारत का बारू? ए बबुआ सुना पेट के धंधा करे खातिर गागर का पार पर लेके बेचत रहनिया तनी पिसाब लग गइल ध देनी रास्ता में चल गइल। घटी आई लवा बा। आई को दे पेशाब करी तार मुंहे पर। ये को काहे को हतिया? यहां तो पानी ध के चल गइल बबुआ तार मेहरार उठा के 2 रुपया में पूरा गागर बेच देले बिया। का 10 को 55 को सब ले लेल बेटे। उहे सिक्का बटोरले बड़ी का रे? अब थकली में धो देनी हो। तारा लाज ना लगा हो लाज ना लगा मेहनत से हैं तू छोड़ के क्या करो? तू जान हाथ नियन रहे हम ले को कर के सनात को देनी। हेलो देख ले ना सामान कितना पूजा गाड़ी वाला लगा सामान बेचत रहत जा रास्ता में हगा से मुतत रहत जा। सैया जी दी अरे जा तनिया 2 रुपया के कागज बेच रही हो। ओई 500 रुपया ला 250 कागज दे न तो। दो हमरा बड़ा 250 कागज दे दो। सिखा दो हम। ए भैया ये धंधा नहीं के चला। खरीद ले बेटे तू 2 रुपया में गागर खरीद ले पहले पैसा निकालो दो 500 पैसा दो 500 को को ले ले बड़े हम नहीं जाना। को को ले ले कागज गागर नहीं खिले ले। हैं इना हे सुने बा ई ना रे 250 गागर खातिर ला तो दुकान लगाई होइसे आइल बेटे कहनी कतना तोहर गागर लई बताओ। हमर 25 पीस रहल बबुआ या बना वाला बात छीट देबो पूरा कितना चाहता। 25 गो गागर ले एगो गागर 40 के बेचत रहने जोड़ ल कितना के चल हो हम गई तोहरा घरे आके पैसा दे दे। अरे जगह खत नकिया के बड़ा नोच के कुकुर के खिया देम जम्मो ना करे अच्छा ये कबो। बताओ कौन कौन गलती कौना कौना के पैसा भरपाई करबा एकर त आदत होई तभी ये काम होई चोटिन अरे के तू पहिला मेहरारू नहीं खुआई लेकिन दिन 5 गो उख लेके एगो के भागा रहे। जब ले छठ से हमर पेट में लात मारले बन छोड़ मई तार कबे भरा ना करिया बोला तो अब मारब लपेट है ने कर मारी। थोड़ी जान तरू जल्दी आके पैसा दे हमर मर्द में मारबा घर ना दी है राड़ो कई जा, काम जा, वो चरा के बेच गली बता उनकर मर मोए कुर्ता के बटाम काट दे मोए फाट दम लंगते गोसाई देबो घरवा का ओकरा। ना सुधर भी सुधर आय गए कहिए जाजे तेरा गो से मुंह तू मोरा बना तू सुधार बना। अरे हमरा जे सुनलाई की सोची हो त तू बना बना। दादी में एक कुल के लूर बुद्धि बा आय मैं गांव से शिकायत करवाओ तू रबिया वो चोरिया हम जाती साजी से मिल के सा बना बाप तोरे के हट जाइबे जा जाके दिया काला साले चोर हम तो वो दुख सा बनम तो वो दुख के बनी तो बनी का बनी हट तो मैं हम जाए घर में अपना